खुराक खाते रतो दिरो ऐं विच में कणिक सरकार खे न शदीद इख़्तिलाफ़ पैदा थी विया खुराक खाते पारां काल खां रतो देरो जे मुख़्तलिफ़ गोदामनि ऐं सेलरनि ते कारवायूं छापा हयां विया शहर जे ॿाहिरां चौकियूं लॻाए कणिक जी, जी चुरपुर ते बंदशि पिणु लॻाई वई आहे शिकताण वधी वञण जे खुराक खाते ज़िले लाड़काणे जे डिप्टी डायरेक्टर फूड करीमुल्लासूमरो ऐं डी एफ सी लाड़काणो विशनदास खुराक खाते रतो सेंटर इंचार्ज सफ़दर खोखर जो राइस मिल्स ओनर्स एसोसिएशन जे सदर बाग अली खोखर सां रिथियल ॻाल्हियूं कंहिं बि नतीजे ते न पहुची सघियूं आहिनि वापारियुनि जो चवणु आहे त हिननि रते देरे सेंटर खे ॾिनल टारगेट पूरो कयो आहे हज़ार कणिक जूं ॿोरियूं ॾेई चुका आहिनि वधीक कणिक हू कोन त खोरा खाते जे मालदारनि पारां रते देरे मां कणिक ॿाहिरि कढण ते बंदश लॻाए सुभाणे खां सेलरनि ऐं गोदामनि ते पयल रेंजर्स जी मदद सां खणंदा जेकॾहिं सरकार जे कम में कोई मुदाख़लत कंदो त उन ख़िलाफ़ु कार्यवाई कई वेंदी खोराक खाते रतोदर तरफ़ां जेकी मिलियल टार्गेट आहे उहो जेको आहे सो हिन वक़्तु ताईं जेको आहे पूरो न थी सघियो आहे ऐं मथां वरी जेको आहे सो टारगेट वधायो वियो उन दौरान रते देरे जे वापारियुनि ऐं खुराक खाते अमलदारनि विच में जेकी शिकताण वारी सूरत आल आहे उन लाइ वधीक असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं रतो देरो फूड इंचार्ज सफ़दर खोखर सां बि त हुन जो छा चवणु आहे ऐं हिन वक़्तु ताईं हुननि कहिड़ियूं कारवायूं कयूं आहिनि काल बि मुख़्तलिफ़ु सेलरनि ते हुननि विज़िट कया ऐं जेको आहे सो हुननि खे काफ़ी तइदाद में कणिक मौजूदु मिली आहे ऐं हुननि जूं अॼु ॻाल्हियूं बि रखियल आहियूं राइस मिलर्स ओनर्स एसोसिएशन रतो देरो जे सदर बाग़ खोखर से उनका नतीजो ऑ खोराको कड़ी कार्रवाई कहो उन सजी हाल अवी रतो देरो इनचार्ज सफदर खोखर से बल कहते हैं रतरे टारगेट के रतरे टारगेट आजारीवियस टारगेट हो पाली हजार हो एडिशनलो चालीस हजार अव जी पोइ उहो पूरो थियो आहे न साईं हुन मां फिफ्टी परसेंट थियो आहे चालीह हज़ार थियो आहे बकाया रहियल आहे जेको आहे पोइ उहो छा नतीजो निकितो साईं असल में कल्ह असां वाच कयोसीं सॼा जेके बि सेलर असांजो डिप्टी डायरेक्टर करीम अला सुमरो साहिबु डी एफ सी असांजो विशन दास साहिबु उन्हनि जी जेको आहे सो अॻवाणी में सभई जेके बि हुयासीं गॾु हुयासीं

जैमें जो आो सदर हुए। वो हो सुबह असन गा तो चवन ताउन कनता मजीद या शिका वाली सूरत थी वो कानून जाहरी गाली हरकत में इन अस रेंजर्स का भी मदद तलब कई है में भी सुबाने का कार्रवाई शुरू थन उन्होंने सहकार न कर सही अस असल में स्टार्टिंग में असि के

खुलियल मार्केट में जेको रेट बीठो आहे उहो माना ज़ाहिरी वापारियुनि के ख़बर हूंदी पर तक़रीबन जेको असांजा ज़रिया आहिनि त तक़रीबन टेवीह सौ या ॿावीह सौ पंजाहु रेट जेको आहे सो हले थो पियो न ईअं न आहे साईं असल में शिकताण ज़रूरु हूंदी आहे जेॾीमहिल रेट हूंदो आहे असांजो वधीक ऐं मार्किट घटि हूंदी आहे त ज़ाहिरी ॻाल्हि आहे त सभु माण्हू सियासी माण्हू बि त कुझु ज़रूरु न कुझु ऑफिसर बि ज़मीदार आहिनि कुझु जजिस बि ज़मीदार आहिनि ज़मीदार ज़रूर ईंदा आहिनि असांजे सभई जेको आहे रेट जेॾी असांजो वधीक हूंदो आहे वापारनि जो घटि हूंदो आहे त ज़मीदारु बिल्कुलु असां सां टच में हूंदा आहिनि त इन लिहा वापारी असां सां घणो पोयां हूंदा आहिनि त असांखे ॾियो बारदानो ईअं नाहे रेट जॾहिं असांजो हूंदो आहे त हाणे जॾहिं असांजो रेट कमु आहे त वापारी असांजी फोन खणण लाइ तयारु न आहे ईअं न आहे वापारियुनि सभु ॻाल्हियूं सही कोन आहिनि वापारनि जी त आहे ई न शिकताण उहो था कनि पिया शुरूआती ॻाल्हि हुई त जीअं कणिक लथी लहण सां असां वटि इंस्पेक्टर आयो इंस्पेक्टर के असा तो तो खे असां चयोसीं त तोखे जेतिरी कणिक खपे असांखे तूं बिल ॾे असां तोखे कणिक ॾियूं हुन असांखे शुरूआति में ॿ हज़ार ॿोरी जा ॾिना बिल ॾिनई उन बाद में चयोसीं हाणे वरी ॿिया बि बिल ॾे चई चई यार तव्हांजे कणिक ते असांखे बचे कुझु नथो असांखे नुक़सान थो थिए पियो ऐं असां तव्हां खां न ॿिए हंधि उन बाद में वरी उनों बाद आयो वरी बजार बोरी जिई आस्ते आस्ते कंद कौ अस हजार बोरी ज बिल भी दईव प्लस पंजवंजा रुपया फी बोरी अस रिश्वत भी वी थी पंजा रुपया फी दे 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 बोरी इनजा तक थनता पा टे लख पसी हजार रुपया उन

इहो ई असांजी आहे जो असांजी ओपन पई आहे असांजे कणिक खां ॾहूण ते कणिक रते देरे में पई आहे जेका बंदि आहे हिन में गुदामनि में असांजी ओपन पई आहे थी असां चोरी न कई आहे हिन वक़्तु पास्को जो रेट आहे चोवीह टेवीह सौ पंजवीह रुपिया हाणे उहा टेवीह सौ पंजवीह रुपिया वारी कणिक असां हिननि खे ॿावीह सौ में बि ॾियूं रिश्वत बि ॾियूं तव्हांजो इंसाफ़ु इहो कमु करे थो हुकूमत इहा

सम्झो उन खां बाद में पोइ जॾहिं खुटंदी आहे हिन जी लाड़काणे जी खुटी उहा बि रते देरे वारा पूरी कनि मशहूरनि जी खुटे बि रते देरे वारा पूरी कनि नऊं देरे जी खुटे बि रते देरे वारा पूरी कनि जे खुटे हिन जी लाशारनि जी उहा बि रते देरे वारा पूरी कनि रते देरे वारे वापारनि ॿुधाइनि त ॾोह कहिड़ो कयो आहे छा कणिक सिर्फ़ु देरे में थिए थी ॿे हंधि नथी थिए पई जिथे किथे थी सिर्फ़ु इहा नाजाइजीअ सां जे रत देरि जे सिन सां आहे वापारनि सां उनजो सबबु इहो आहे जो, जो असांजो कोई धणी साईं कोन्हे सम्झी जे असांजो को धणी साईं हुजे असां सां वेही वीचारु कनि कल्ह हिते वीह वीह गाॾियूं साण गार्ड उहे साईं हिते कलेक्शना खणियूं हीअं फिरनि हीअं फिरनि असांखे हिरासमेंट वतनि पिया कंदा असांजो दादा गुनाह आहे असां वठी पैसनि रखी आहे हाणे बि असांखे पास्को रेट ॾियनि असां को भी तो गवर्नमेंट आ बाकी ये असो कणक कठी हे वही नफा कही ट्रेडिंग कड़ो गुनाह किया नंढा बच्चा ना असिन ज्ज इन हाँ भी तीन से बैंक पुछो तो असरों व्याज अस बीठा अं त्याज था हलन पा असि भल पा पैसा जैम अस वी रखी है हाँ माना वो असन की रोज़ी हे असें ट्रेडिंग कन

ऐं पंहिंजो मूंखे ज़बरदस्त मूंखे प्रेशराइज़ था कनि भला छा मर्ज़ी आहे हिनजी मुंहिंजी हेॾी वॾी कणिक आहे बि कोन पोइ बि मूंखे हिननि नाइजात तरीक़े सां मुंहिंजो दुकानु जेको आहे सील कयो अथऊं हा दुकानु सील कयो दुकान सब्जी मंडी में अनाज मंडी त हिते वेठास सफ़दर साहिब खां पुछियमि हुन चयो त मां ग़लतीअ में वाणी जो दुकानु सम्झी मां तुंहिंजी सील कयो आहे रवी रवि वाणी जो दुकानु सम्झी मां सील कयो आहे मां चयो भाउ मुंहिंजो ग़ुलाम साहब गांगरे जो मां पुटु आहियां उनजे दुकानु आहे हुनजे नाले सां हे साईं हे टियों चोथों ॾींहुं आहे त रोज़ु अचनि पिया खपे असां हिननि खे बाबा असां ते हज़ार ॿोरी अॻु में हुई सिर्फ़ु रते देरे सेंटर जी उहा बि असां हिननि जी पूरी कईसीं उनखां अलावा बंगुल देरो हुयो नओ देरो हुयो वारस ॾिनो माशी उहे टारगेट बि असांखे जेतिरो बि हुननि चयो असां उहे बि पूरा कयासीं हिन वक़्ति हिननि जो टारगेट जेकॾहिं खुटल आहे त ॿाहिरियों खुटल आहे ॿिए हंधि हाणे उते बि कणिक आहिनि उते बि वापारी आहिनि उते बि असांजा मिलर आहिनि उन्हनि खां न वठण जे किन जे करे असां वटि अचनि बस था बसि झोरीअ ॾियो था छापा था हणनि असां त चऊं त बाबा तंहिं हूंदे बि असां हिननि खे चयोसीं तो बबा जो असा हाल अवल ते टारगेट लिखी दि अस हजार बोरी पंद्रह हजार बोरी वी हजार बोरी टीह हजार बोरी अस टीह हजार भी अस हज़ार बोरी तंज एसोसिएशन के हिसाब से गड करूं इनशाला गुलाे बाकी पेमेंट आ पेमेंट तक वे बिल भली तनक करो हाणे इहे ॻाल्हियूं ॿुधी करे तॾहिं बि हुननि चयो त असांखे लखु ॿोरी करे ॾियो हाणे हिन वक़्ति इहे टाइम हर कंहिं माण्हू जो वापारी आहे आख़िरकार ऐं अॻ में जेका हुननि जी कणिक असां वटि पई आहे पहिरीं त मुख्य ॻाल्हि इहा ई आहे त जेका असां हुननि खे कणिक ॾिनी आहे उहा कणिक असांखो खई न वई आहे अञा उहा असां वटि ई पई आहे पेमेंट बि असां हुननि खां वठी छॾी आहे हाणे असां बार बार चऊं था उन्हनि खे त बाबा पंहिंजी पा जेका अमानत आहे अमानत आहे तव्हांखो पैसा बि वरिता आहिनि तव्हांजी असां अमानत कणिक आहे अवल त उहा खणो उहा असांजी उस में सड़े थी कटा सड़नि था अॼु खे चवां कणिक थी था सड़े पई सुभाणे इहा कटो ॿोरी किलो ॿ किला खोट करे वेंदी इहा बि असांजे में आहे उन ते हा करे पूरियूं ॾियनि कोन था हाणे असां इन इन्हीअ हवाले सां अॼु जीअं आया असां हुननि खे इहो ई चयोसीं कावड़िया उथिया हलिया विया आहिनि ऐं वधीक असांखे एतिरो हुननि याने तरफ़ाए तड़फ़ाए ॻाल्हि कई आहे त सुभाणे खां पोइ असां कहिड़ो बि क़दम तव्हां ते खणी सघूं था बाबा हाणे तव्हां पंहिंजे हिसाब सां जेकॾहिं कदम खणंदो त कदम खणण वारे खे को मन त न कंदो आहे ठीकु आहे बाबा जेको खयों त अलाह मालिक आहे पोइ हाणे असां बि मुंहुं ॾेई चढ़ंदासीं

तो लाजमी सेलर मिलू बंद करे एहतिजाज इत से वे रही बारो फैसलो अच्छे असा तैयार आए बाकी इनशाला जैसे तैयार होरू भर भी तड़फाए खाम खाता कन यानी यानि नाजायजी के हिसाब में लिख रत्ते व्यापार चेतव दिनों तो व्यापारी आय कोई डोहारी ना जो उनके रेंजर्स जो धमकी दिनी पी वन हिननि जो चवणु आहे त खोराक खाते जे अमलदारनि जेकॾहिं वापारियुनि सां काई बि ज़बरदस्ती करे ज़ोर आज़माई कई ऐं रेंजर्स खे सेलरनि में आंदो त हू सेलरनि जी तालाबंदी करे एतिजाज कंदा कर कैमिरा टीम सां गॾु गुलबार शेख सिन न्यूज़ रतो देरो